जिंदगी रह गई भाई, कोई चिंता की नहीं रही, जीणी तो सै। उठ ले भाई, चाय बना ले, नहा धो ले, फिर स्कूल भी जाना है। ढिल्लू की माँ, क्यों छोड़ गई तू मन्ने? एक तेरा राज था, कदे खाट पे तो नहीं उठण दिया तन्ने रे। पाणी मांग्या, पाणी भी मेरे तै खाट पे ही दिया। न्यू कहा करती, तू बाहर का कमाऊ सै, मैं घर की कमाऊ सूं। अर घर आए पीछे भी तन्ने काम करना पड़ा तो मेरा के फायदा? अर इब देख, सारा खुद करना पड़े। ना लागता जी, क्यूकर जिया जागा तेरे बिना? भागवान, तेरा छोरा नहीं होता तो मैं तेरी गैल्या आ लेता। जीना पड़ेगा। एक किसा घर हो गया, बेटा मामा के, तू छोड़ के चली गई। ना टाइम का खाणा रह्या, ना नहाणा रह्या। कई बै बिना नहाए स्कूल में जाऊं, मास्टर भी न्यू कहे, के हो गया रे, इतना दुख मान रहा है भाभी का। के बताऊं उनने, किस मुंह तै कहूं रे, मैं घणा दुख मान रहा हूँ, उके बिना मेरी कोई जिंदगी नहीं। 6 महीने ढिल्लू की माँ, 6 महीने मेरे तो छह जीवन हो गए। जीना तो सै, के करां। ले भाई, चा पी ले, नहा ले, फिर स्कूल मन्ने भी लिकड़ना है। जिंदगी नहीं रही भाई कुछ भी। चाल भाई, जीना तो सै, बेटे ताईं जीना पड़ेगा। के दिन आ गया जीवन में। ओहो, कति दिमाग काम छोड़ गया भाई, गेट भी खुला ही छोड़ के चला गया। मास्टर जी। अरे धर्मे, आ जा भाई, बैठ भाई। आराम करण लाग रहा था। भाई, के आराम सै? जिंदगी में आराम तो रह्या ए कोन्या। तम के मास्टर जी, आके खा ली किमे रोटी पाणी एक। धर्मे, रोटी पाणी तो टाइम पे जब मिल लिया करती भाई, जब तेरी बोड़िया जीवै थी। ठीक तो बस अपने सुबह बोले जाऊं, किमे खा जा, किमे स्कूल में ले जा। अरे पाछे तो भाई साहब नहीं शायद जी करया खा लिया, ना जी करया ना खाया। नहीं कट रहा जीवन। अरे जब एक बात बता जीते, वो घर भी तो तेरा ए सै, तू क्यों ना शाम नै परे नै आ जा? हांस बोल ले अर दाऊं तेरी भाभी धोरै रोटी खा आवै, एकले का तो इसा ए हो सै। अरे तन्ने बेरा, भाभी मेरे ताई तो माँ जिसी है भाई। सही पूछे तो किमे खाण पीण नै जी नहीं करता, नरक हो गया ना घर। माड़ा मन मत करे मास्टर जी, इस घर नै स्वर्ग बनाण खातर तो मैं आया सूं। धर्मे, स्वर्ग तो था ही यो घर, पर इब तो इस तै भूंडा नरक भी कोना रहे भाई। एकली जान आड़ै पड़ी है, बेटा सै, वो अपने मामा के पढ़ण लाग रहा है। तेरी बोड़िया छोड़ के चली गई। देखो भाई, जैसे परमात्मा रखेगा, रहना पड़ेगा। तो जीते, मेरी बात तो गौर तै सुन। एक रिश्ता सै मेरे हाथ में, ल्या नै मैं तेरा ब्याह करवा दूं। ना धर्मे, अरे इब या उम्र मेरी ब्याह की रह रही है, तन्ने बेरा है ना, 8 साल का छोरा सै मेरे, हैं? जब तै कहूं सूं, या ए उम्र सै, छोरा नै ब्याहण में 10-12 साल का टेम सै। अर सुण ले बात, जै तू इस रिश्ते की हाँ भर लेगा ना, तो छोरे नै तो माँ मिल जाएगी और यो घर हटके खुल जाएगा। भाई, या बात मन्ने मानण की ना लागती। पता क्यों? देख, कदे ऐसा ना हो कि अच्छे के चक्कर में और बुरा हो जा। वा बेटे नै ना एक्सेप्ट करे अर मेरी जिंदगी कती किसे दिन की ना रहे। अच्छा, एक बात बता मास्टर जी, जै हम सारी हाण उल्टी ए सोचे जाएंगे, तो फिर आगे क्यूकर बढ़ांगे? अरे परमात्मा ने इतनी उल्टी कर दी, अच्छी सोची ए ना जाती। तू चुप हो और गौर तै मेरी बात सुन। सुन ले, जो रिश्ता मैं बताऊं सूं, वो मेरी रिश्तेदारी में सै। उड़ै तै उन बेचारी का भी धणी गुजर गया था, और भाई उस कुणबे नै तै कति दुखी कर ली वा। इब उसका तलाक हो गया। वो रिश्ता मैं तेरा करवा द्यूं सूं। पर पर के धर्मे? पर न्यू, उसका छोरा सै 5 साल का। गौर तै सुणिए बात, एक छोरा तेरे सै, एक उसके सै, तेरा दो हो जाएंगे, उसकी भी मेहर बनी रहेगी और तेरी भी मेहर बनी रहेगी। भाई, वो भी पड़ जाएगा। भाई, तू बड़ा भाई सै। अरे के तू मेरे तै दूर सै है, काका ताऊ के तो भाई ए हो हैं। भाई, एक काम करे, तू देख ले, कुछ गलत ना हो जा। डरे मत ना, डर मत। Our new करिए, सुण, तड़के मैं उसनै घरां बुलाऊं सूं, तू घरां आ जाइए, तमनै कट्ठे कर द्यूंगा। अपने बोल बतला लियो, थारे विचार मिलते दिखे तो मन्नै बता दिए। चल भाई। नाटे मत ना, बड़ी मुश्किल तै। देखे, इसे काम सारी हाण होण के ना होंते। डरै मत ना, आ जा तू, करड़ा मन कर, भाई पे विश्वास कर, अर तड़कै तू फेट ले, उड़ै तेरे तै मैं कोई दाब नहीं दूंगा। तेरे विचार मिलते हो वहां कर दिए। ठीक सै भाई। ठीक सै ना? बस, जिंदगी दो पहिया तै चलण की गाड़ी सै, एक पहिए तै गाड़ी चल्या ना करै। अर देखे धणी बीर के बीच में तै कभे वो नरम, कभे तू नरम। अरे, हटके चाल पड़ेगी या गाड़ी, डटी खड़ी सै। तू मन्नै तो बचपन तै जाणे सै, मैं तो नरम नरम रह्या हूँ। बस तै। कदे थारे आगे बोल्या ना, बाबू काका आगे बोल्या ना। अरे मन्नै बेरा सै, पर तू न्यू ए कर ले, तू तड़कै आ जा। ठीक सै भाई। फिर बांधांगे काम नै, डरया ना करै। ठीक सै भाई, जिसी तेरी मर्जी। ठीक सै। भाई धर्मे। आजा जित्ते। हाँ भाई। आजा। आ गया भाई। तेरी ए बाट देखूं। अरे आड़ै के बिजली ए कोन्या, मैं ही गर्मी में पड़्या सूं। न्यू कर तू, बारणे नै कुर्सी सै, तू बाहर बैठ, मैं घर तै बुलाऊं उस गोडिया नै। ठीक सै। अरे भाई, इब भी वा ए बात कहूँ सूं, अपणी सारी बात कर ली। आज की दब्योड़ी बात कदे न कदे सेध जाया करै। ना, ना। ठीक सै ना? बस तो तू बाहर कुर्सी है अर उड़ै बैठ, अर मैं घर तै बुलाऊं। ठीक सै भाई। जित्ते, अपणी ताईं नहीं, इस छोरे का भविष्य देखते हुए ब्याह जरूरी ए सै। फिर बड़ा भाई कह रहा है कि बढ़िया परिवार है, बढ़िया लड़की है, चल देख ले बात करके। के बेरा परमात्मा नै न्यूए लिख राखी हो कि भाई। नमस्ते जी, बैठो। क्या नाम है जी आपका? पूनम। आपका? मेरा नाम है जी जीते, जितेंद्र नाम है, परिवार वाले जीता कह दें। पूनम जी, मेरे बारे में तो भाई साहब ने सब बता दिया होगा। हाँ। मेरा एक 8 साल का बेटा है और उसके भविष्य को देखते हुए मैंने यो शादी का फैसला करा है। मैं भी आप तै यह बात कहणा चाहूँ हूँ। मेरे धोरै भी 5 साल का बेटा है और उसका भविष्य देखते हुए मन्नै भी यो फैसला लिया है। देखो, अगर आपका और मेरा विचार मिलता है, और मिलता के है, म्हारी दोनों की जरूरत है, हमने दोनों को बच्चों की तरफ देखना है। हम न्यू सोचांगे म्हारे दो बालक सैं। अगर आप इतना सोचो हो, मेरे बेटे नै आप अपनाओ हो, तो मैं तो तैयार हूँ शादी के लिए। जब हम एक होवेंगे तो म्हारे बालक दो क्यूकर रह जाएंगे? फिर भी म्हारे एक हो जाएंगे। आज तै ना तेरे एक बालक, ना मेरे एक बालक, म्हारे दो दो सैं। देखो जी, एक बात कहणा चाहूँ हूँ मैं आप तै। मन्नै अपणी जिंदगी में बहुत दुख देखे हैं और वे दुख मैं आगे देखणा नहीं चाहती। और मन्नै अपणे बेटे ती बाप की जरूरत है। मैं चाहूँ हूँ कि बाप के उसमें आपका नाम लिख्या जावै। पूनम जी, मेरी तरफ से आने वाले समय में आपने कोई तकलीफ नहीं होगी। मैं आपको आश्वस्त करता हूं कि मेरी तरफ से आप कभी ये नहीं बोल पाओगे कि मुझे आज ये तकलीफ है। पूनम जी, जब अपने दोनों के विचार मिलते हैं, तो हम एक काम करें हैं, हम घणा ताम झाम में क्यों घुसना, हम तड़के कोर्ट मैरिज कर लें। हाँ। Court marriage? क्या हुआ पूनम जी, आप कोर्ट मैरिज से इतना विचलित क्यों हो गए? लेकिन आप कोर्ट मैरिज क्यों करना चाह रहे हो? पूनम जी, मैं कोर्ट मैरिज इसलिए करना चाह रहा हूं ताकि अपने बेटे को मैं कानूनी तौर पे गोद ले सकूं और उसको अपने जीवन का हिस्सा बना सकूं, ताकि कल को मेरा बेटा किसी भी चीज पे अधिकार ना जमाए। देखो, जो फिर फैसला आपने लिया है, वो मन्ने मंजूर है। तो फिर हम कल कोर्ट मैरिज करते हैं, भाई साहब को बोल देते हैं, भाई साहब सब अरेंज कर देंगे। ठीक है। ठीक है जी, आप भाई साहब को भेज दो एक बार। ठीक है। भाई, भाई कहवै तो ठीक ए था, लड़की भी ठीक है। अर यो भी भगवान जो करे अच्छा ही करे है। दो बालक हो गए, परमात्मा, के बेरा सुख तै जीवन काटेगा इब आगे। बड़ी दिक्कत हो रही थी, ना खाण के थे, ना नहाण के थे। बड्डे भाई तै सही में दुख नहीं देख्या गया मेरा। आण दे भाई ने, काले का करवा दे, वो आप संभाल लेगा। हाँ भाई साहब, आ जाओ। हो ली बात भाई? हाँ भाई। ठीक सै, विचार मिल लिया थम। तू के गलत फैसला ले था फिर? इब छोटी एक बात और बता। हाँ। छोरे के मामा तै भी एक बार बात कर ले। उन तै के बात करनी है भाई साहब? फिर भी भाई देखे, बालक उड़े रहे सै थोड़ा, हाँ। ना, बालक ने तो अपने ने फिर ले आवांगे। और रही बात उनकी, वे तो पहले भी मेरे तै कहे थे कि ल्या कोई छोरी देख द्यां, बेटा करवा द्यां, मैं पा ना ले रहा था, बस वो आज तने समझा दिया, थोड़ी दिमाग में बैठी। चलो तो फिर ठीक सै। हाँ, इब आगे बता, मन्ने और के करना सै? भाई देख, तू गांव का पंचायती आदमी है, थाने तहसीलां में तू आता जाता रहा है। भाई, किसे वकील उकील तै करके बात और कोर्ट में काल करवा दे। दिक्कत कोई नहीं। तम तड़के टेम बता दियो मन्ने, कै बजे ताईं तम उड़े पहुंच जाओगे। अरे, म्हारे घर का बड्डा तू, मुखिया। कोई दिक्कत ना। तू बताओगा। मैं नंबरदार ने खंदा दूंगा उड़े ही। उन्हें बता दूंगा। वो गाम में घाट अर कोर्ट में बत्ती रहवै सै। अर जो वकील सै, उन्हें मैं जाणू सूं, सुहाग है उड़े। तो उस तै मैं बता दूंगा। अर बस जाके अपने तुम जो कागज पत्तर आला हो है ना, वो करवाओ और लेखा मालिक का नाम जिंदगी ने जियो। ठीक है भाई साहब। ठीक सै ना? ठीक है, चालूं मैं। हाँ, ठीक सै भाई। ठीक है भाई। चाल घर कानी के मैं चाह पानी और बनवा ल्याऊं। ना, ये तो दोनों भाई इकट्ठे पीवांगे बैठ के। चलो, ठीक सै तो भाई, पहुंच। ले धर्मे, यो ठीक हो गया। अरे, न्यू कह्या करें भाई, जिनकी मर्जियां बादशाह, उनकी रलते फिरें वजीर। अर भाई, बिना माँ का बालक में संस्कार कोनी होते, चाहे वो पाछै तै किसा लिकड़ जाओ। चलो, ठीक हो गया। ले, एक बार परे नै लिकड़ता, नंबरदार ताईं और कह दूं, तड़के नै मिल जाएगा। पूनम जी, यो सै अपना घर। आज तो पहले ढूंढ था, इब आप आगे, इब यो घर हो गया। एक काम करो, आड़ै आपने कोई रसोई दिखाणी ना आवे, या रसोई रही, चाह बना लो, मन्ने भी प्याओ और आप भी पियो, बैठ के दोनों मारांगे चुस्की, हैं? ठीक है। बना ले। रसोई तो देख ली, चल बैग ने रख के अर चाय बना दूं। बैठो। लो। आप लो। पूनम जी, बहुत दिनों के बाद अच्छी चाय पीने को मिली है। इब रोज मिल्या करेगी। इसा काला जहर पी पी के जळ गया था भीतर तै, जीभ का टेस्ट खत्म हो गया था। मैं न्यू सोच रहा था। के, बोलो? कल जाके आप छोटे बेटे ने ले आओ, और मैं उसने बड्डे ने बुला ल्यूँ हूँ उसके मामा के तै। ठीक है। इब सेशन शुरू हो जाएगा, इनने दोनों ने कॉन्वेंट में डलवा दूंगा। अच्छा। हॉस्टल भी उसके अंदर है। अच्छा, हॉस्टल में पढ़ाओगे? हाँ, हॉस्टल में रखांगे दोनों ने। आड़े हम रहे रे, इनने अपनी लाइफ बनाण दे। ठीक है, जैसा आपने ठीक लागे। हाँ जी, हाँ, हाँ, आप पहुंचो, मैं पहुंच जाऊं। स्कूल तक पहुंचोगे, इतने मैं आ लूंगा, बाट ना देखनी पड़े। हाँ, पहुंचो, पहुंचो। पूनम जी, ल्याओ उन्हें भाई ने, देख वे पहुंच लिए। हाँ। आ जा लाडली। ले। ऐ शाबाश, जा। ध्यान तै जाइयो। हाँ, बिल्कुल। हे भगवान, इन्हें सद्बुद्धि दे अर इन्हें लाइन पे लगा। नाश कर दिया भाई, सारे सपने तोड़ दिए छोटे छोरे ने तो। के के सोच के बैठा था, बड्डे ने इंजीनियर बनाऊंगा, छोटे ने डॉक्टर बनाऊंगा। बन लिया डॉक्टर। के बात है, आज मास्टर जी आ भी लिए और बोले भी कोन्या। किन विचारां में बैठे हैं? कोई बात तो नहीं है। चाल, चाल के पूछूं। सारे सपने चकनाचूर कर दिए भाई। के बात? किन विचारां में खो रहे हो आप? आगे, आपने बताया भी नहीं, एक बार भी ना बोले आप। पूनम, सारी मेहनत पर माटी फिर गई। मेहनत पर माटी फिर गई? पर होया के, वो तो बताओ मन्ने। के बताऊं, छोटे आले के स्कूल तै फोन आया था। फोन आया था? वो स्कूल में तै काढ दिया। स्कूल में तै काढ दिया? पर क्यों? क्यों? ना पढ़ता, ना लिखता, ना उड़ै बालकां गैल रोले राखे है। मास्टरां ने दुखी हो के न्यू कह रहे थे, "मास्टर जी, मन्ने तो आपकी शर्म तै आज ताईं झेल्या है यो। ले, म्हारे बस की नहीं है, अपने ने किते और पढ़ा लो।" उसने इसे काम कर दिए, मन्ने तो या उम्मीद भी ना थी। अरे मन्ने कुण सी उम्मीद थी, के सोच के बैठे थे और हो गया के? फिर वो कित है, आवे है कि उड़े है? इब मन्ने के बेरा, स्कूल तै काढ दिया, आता ही होगा और कित जागा। नाम खराब करके धर दिया म्हारा। आ गया दिखे है। हाँ बेटा। यो बैग लियो, मैं ना पढ़ूं मम्मी। नू किस तरह? के बात होगी? मास्टर पढ़ाता है कोनी। अरे नालायक, अरे मैं भी तो मास्टर सूं, मास्टर क्यों नहीं पढ़ाता? बेटा, मेरे धोरै फोन आ लिया तेरा, मास्टर सही है कह था, मास्टर ना पढ़ाता। अरे वे और भी तो बालक सैं, वो तेरे तै बड्डा भी तो उसे स्कूल में पढ़े सै, उन्हें क्यूकर पढ़ावे है मास्टर? तू मास्टर का भी नाम क्यों खराब करे बेटा? तन्ने ना पढ़ना तो वो बता दे कि मन्ने पढ़ना कोना, पर उनने भी क्यों बदनाम कर रहा है तू? मेरा दिमाग कोनी चालता मम्मी पढ़ाई में। देख ले के कह है, दिमाग ना चालता इसका पढ़ाई में। अरे दिमाग ने लगाओगा तो जब तो पढ़ेगा तू। दिमाग क्यूकर चाल्या करे, सब में एक कैसा दिमाग होया करे? ए बेटा, और स्कूल में 500 बालक सैं, उनका दिमाग क्यूकर चाल रहा है जो तेरा ना चालता? बेटा, इन्हें चलाओगा ना, जब चालेगा। इन झगड़ेबाजियां ने छोड़ दे, पढ़ ले। मैं एक बार फेर जाके हाथ जोड़ लूंगा मास्टरां ते। बेटा, मैं फेर करा दूंगा तेरा एडमिशन, पढ़ ले। बाबू, एक बै कह चाहे 10 बै कह, मेरा दिमाग ना चालता। देख क्यूकर बोला अपने बाप के स्यामी, देख क्यूकर बोला है। तेरा बड्डा भी भाई तो है, वो भी तो पढ़ा है निकम्मे, वो भी तो पढ़ने लाग रहा है। तन्ने म्हारे नाम की माटी में खराब कर दिया। कित्ते जोगे ना छोड़े, सब हमने गाल देंगे अक पढ़ाया कोना। बता इब के करां? पूनम, मेरा मरणा हो गया। यो समाज, ये लोग न्यू कहेंगे, अपना तो इतना बढ़िया ढाल पढ़ाया, अर यो पूनम का था, सौतेला था, पढ़ाया नहीं, इ पर ध्यान नहीं दिया। मैं समझू हूँ आपकी भावना कि आपके ऊपर के बीत रही है, पर अरे तू तो समझे है, इस समाज ने के समझाऊंगा मैं? समाज ने समझाण की जरूरत कोना, जब हमने बेरा रहा। अर तू टेंशन ना लेवा, म्हारा एक बेटा भी तो और है। अरे मैं एक एडमिशन कराण गया, जब गोदी में ठा के इतना राजी होके लेके गया था, मेरा बेटा डॉक्टर बनेगा, मेरा बेटा डॉक्टर बनेगा। मेरे बेटे ने तो माटी पलीत कर दी। आप चिंता मत ना करो, जो होणा है वो तो होएगा, पर हम एक कोशिश और करके देखांगे, मान जागा तै। पूनम, माँ बाप और कर भी के सके है, कोशिश कर सके है। एक काम कर, देख ले समझा के, चाहे मान जा तै। ठीक है। देख ले, वो भीतर गया है, रोटी राटी खाता होगा, करके देख ले बात। अरे फेर हाथ जोड़ लेंगे, पाँव पकड़ लेंगे मास्टरां के, फेर बस करवा देंगे। इतना कुछ भी मत ना कहो, मैं बात करके देखूं। देख ले। हे परमात्मा, दे इन्हें सद्बुद्धि, पढ़ ले यो, ना तो मरण हो जाएगा, किस किस आगे सफाई दूंगा। और लोग तो एक की चार बना के कहेंगे। शुक्र है भगवान का, इसकी माँ तो समझदार सै। ओ नालायक, खड़ा हो बाहर आ। बैठा है आड़े। दो रोटी खा लेने दे मम्मी। तन्ने मैं इसे पलोथणे खाऊंगी, उरे नै आ जा। कोना के मन्ने के कर रख्या है? अरे, वो तेरा बाप बैठा रोण लाग रहा है, वो इस बात तै डर रहा है अक मन्ने समाज के कहेगा, मैं मुंह दिखाण के लायक कोना रहा। अरे, कम तै कम इतना तो सोच ले, एक तेरा बड्डा भाई भी है, वो भी तो इंजीनियर बनण आला है। एक उसने देख, एक अपने आप ने देख तू। एक बै कह मम्मी, चाहे 10 बै कह, मैं स्कूल में नहीं जाऊं, और काम करवा ले कुछ भी, मैं स्कूल में ना जाऊं। देख क्यूकर बोलण लाग रहा है। अरे कम तै कम मेरे बारे में तो सोच लेता, दुनिया मन्ने भी गाल बकेगी। अब ब्याह कर लिया, औलाद ने कामयाब ना बना सकी, के कहेगा यो गाम राम मन्ने? अरे कम तै कम कुछ तो सोच ले। हाँ मम्मी, मन्ने भी सोच लिया। सोच लिया, यो तो तन्ने बढ़िया करा, पर सोचा के? मैं इब आड़ै रहता ही कोनी। रहता कोनी, पर जागा कित? थारे लेखे कित्ते जा मैं। पर मेरी बात तो सुन। इसने तो म्हारी एक भी ना सुनी। अर बेरा ना यो के सोचता होगा, पर यो जागा कित? किसने इसके दिमाग में फितूर भर रख्या है? पढ़ लिख ले, तो म्हारा नाम भी रोशन हो जाता। पर गया कित है? आ जा बेटे। एक काम कर, मम्मी पापा के पां छू ले तू भी। जी। राजी रह बेटी। पर बेटा, या है कौन? मम्मी, ये आपकी बहू है और मैंने इसतै लव मैरिज करी है। बहू? अरे, तन्ने ब्याह कर लिया अर म्हारी जात भी ना बूझी? मम्मी, इसमें जात पूछण वाली कौन सी बात है? हम साथ में पढ़्या करते और एक दूसरे ने पसंद करां थे। ए बेटा, पसंद करण का मतलब यो तो ना होता कि बाहर के बाहर बिना माँ बाप तै बताए हम कोर्ट मैरिज कर लें। तो पिताजी, मैं आप पै परमिशन तो लेण आया हूँ इब। मतलब, ब्याह करे पाछे परमिशन लेण आया है? पापा जी, आप पुराना टाइम के रह गए और आज का मॉडर्न टाइम, तो आप अपनी सोच बदलो। पूनम, हमने पाछले जन्म में इसे कर्म कर रखे हैं कि हमने आगे का टाइम दुख में काटणा है। इनकै मार दे लात, भजा दे आड़े तै। पापा जी, आप कैसी बात कर रहे हो? निकल जा आड़े तै। तू कैसे बात कर रहा तू अपने पापा से, हैं? तेरे शर्म आई? आपकी बहू या फर्स्ट टाइम घर पे आई है और आप इसके सामने मेरी बेइज्जती कर रहे हो। अरे, अरे बेइज्जती, निकल जा आड़े तै। चल सुन, चल। कोई जरूरत नहीं हमने इनकी। भगवान ने म्हारे ती यो दिन दिखाणा था के? दोनों बालक। पूनम, बेरा ना कौन से कर्म गड़ रहे हैं, आगे का टाइम न्यू ही कटेगा। तन्ने मेरा सहारा, मन्ने तेरा सहारा बस। बेरा ना के होगा, हमने तो सोचा भी ना था। दो बालक हैं और वे दोनों ये काम कर देंगे। कोई सा भी तो काम का ना लिकड़ा, कोई सा भी। बस सब्र कर। के सब्र करूं? हमारे भाग्य में या ए सै, काटांगे अपनी। जै कोर्ट मैरिज इतनी बुरी थी तो इनने क्यों करी थी? उस टाइम इनने नहीं दिखा? दूर की जलती दिख जा, लेकिन पायां में जलती किसे नहीं दिखती। चल आड़े तै। देख, कितना जिद्दी छोरा है, माँ की तो खबर भी ना लेता। कदे किमे हो गया हो, एक बात तो जावे। के बात पूनम, किस चिंता में बैठी है? चिंता तो साचली हो रही है, आपने भी न्यू बेरा है। वो नालायक काले बेरा नी कित चला गया। जे एक बे भी माँ बाप की सुध ली हो तो आके। पूनम, चिंता मन्ने भी खाए जा सै। जवान बालक, समाज इतना भूंडा खराब हो रहा है आजकल, बालकां का बेरा ना, नशे पते इतने चाल रहे हैं, बूझ मत। चिंता की तो बात सै। कदे किसे गलत संगत में ना पड़ जाए। या चीज तो भीतर भीतर खा सै। आप किमे राह बांधो ना, ढूंढ ल्याओ ना उसने। देख। पूनम, मन्ने दो तीन जगह फोन कर रख्या सै अपने यारे प्यारां ते। अच्छा, तन्ने के लागे, मन्ने चिंता कोन्या होगी? तेरे ते बत्ती चिंता सै। देखो, मैं नू ना सोचती कि आपने चिंता कोन्या, आपने मेरे ते फालतू चिंता है उसकी। पर एक माँ तो माँ ए हो है, मेरा तो भीतरला पकड़ा जा रहा है। मैं मानू हूँ तेरी बात। मेरे तो एक चीज समझ में आवे है। के? वो पूनम, पढ़े तो हाथ ना, फेंक लिया झोला। पढ़े लिखे बिना कोई धंधा भी नहीं कर सकता। एक काम करें। के सोच रख्या है आपने? मन्ने न्यू सोच रख्या है कि वो म्हारे धोरे तो रहवे नहीं। आप पहले ही नू क्यों बोलो, म्हारे धोरै ना रहवै? देख लिए तो मन्ने तो आंख्यां लाग ली, क्योंकि जिस हिसाब तै झोले ने फेंक के चाल्या ना कि मैं ना पढ़ूं अर मैं यो चाल्या, पूनम, रहवै कोन्या वो म्हारे धोरै। देखो, छो छो में बोल दिया होगा उसने, पर राखां तो हम अपने धोरै ए उसने, फिर भी आपने के सोच रख्या है? देख, इब बुढ़ापे में इनके सिवा म्हारे धोरै सै कौन? वो सै, उन्ने ब्याह कर लिया, पढ़ लिख लिया, भाई दोनों मियाँ बीबी रोजगार पे हो गए, तो उन्ने म्हारी इसी तीसी करी सै। वो गया, यो झोला फेंक के भाज गया। इब मैं न्यू सोचूं सूं, अक आगे जीवन तो इन्ने भी काटणा सै। इन्ने गाम में छोड़ द्यां हां, गाम में दो किल्ले हैं, भाई के नाम करा देंगे। बड्डा सै, कदे आवेगा तो यो घर पड़्या शहर आला। देखो, आपने जो सोच रख्या है, मन्ने थोड़ा सा एतराज है उस पे। के? थोड़ा के, चाहे घणा ही ला लो। आप दोनों किल्ले उसके नाम क्यों करोगे? बेटा तो एक और भी है म्हारे, अर गाम मन्ने थूकेगा। देख, अगर अपने बेटे के सबके नाम करा लिया अर वो सौतेला कर दिया, किमे आच्छी बात ना है या। एक काम कर पूनम। बोलो। इन सारी बातां ने छोड़, मेरे दिमाग में आ गई, तड़के मैं जांगा कोर्ट में और उस छोरे के नाम या वसीयत करवा आऊं। आपने फैसला ले लिया? ले लिया मैंने फैसला, क्योंकि वो गाम में रहेगा, धंधा करेगा, खेतां में रहेगा, माटी गैल माटी होगा, उसका दिमाग भी सेंटर में आ जाएगा। ठीक है। ठीक सै, न्यू ये उदास मत हो, यो बुढ़ापा क्यूकर काटणा सै, न्यू है हमने हंस के काटणा है, ढीला मुंह मत छोड़्या कर, जा कर ले अपना काम धाम। ठीक है। हाँ। हे नारायण, जैसी तेरी मर्जी। मेरे ने कितने दुख दिखावैगा, क्यूकर कटेगी या बाकी की। पूनम, मैं जा सूं। ठीक सै, जाओ। हाँ। देख, के बन गई, दोनों औलाद अर दोनों की दोनों निकम्मी लिकड़ गई। ये जमीन तो नाम करवा देगा, पर समाज मन्ने ताने देगा तो मैं कड़े बड़ूंगी जाके? के करूं? आज मुंह दिखा देता कि मैं समझाऊं है, पर बेरा नी कड़े धक्के खाता हांडै है। के करूं मैं? मम्मी, मम्मी। हाँ? आ गया तू? हाँ मम्मी, आ गया। आजा, बैठ। अरे, तू नू बता, जा कित रह्या था? तन्ने एक बार भी नू ना सोची, मैं माँ बाबू ने के मैं तो शक्ल ते दिखा दूं, उन्हें भी चिंता होती होगी। कित जा था, दोस्त के घर ना था। तू दोस्त के घर ना तो रुक गया, एक माँ के ऊपर के बीत रही, तन्ने थोड़ी सी भी ना सोची। घर ना तम टिकण ना देते। मतलब गया था, या ए बात रट के गया था, थम ना टिकण देते। अरे हमने कड़े तेरे बुड़के भर लिए, तेरे भले ती तो सोचां हां। देख बेटा, मैं तन्ने इब्बी भी कहूँ हूँ, झोला ठा ले, पढ़ ले, लिख ले, किमे बन जा। मम्मी, दिमाग कोनी चालता कती। दिमाग ना चालता, ये दिमाग में के भर रहा है, क्यों ना चालता? तेरे इतना बड़ा चाल गया, अक दोस्त के घरां रुक लूं, माँ बाबू ने उल्टा बोल के ना घर ते लिकड़ जाऊं। तन्ने करया के दोस्त के घरां? तन्ने एक भी नू ना सोचे मैं घरां चला जाऊं, माँ बाप ते माफी मांग लूं, मैं गलत कर के आ रहा हूँ घर में। इन बातां ती सुन के लिकड़ के गया था मैं, आती ए फेर वाए कहानी। म्हारे बारे में ना सोचिए बेटा, तू म्हारे बारे में मत सोचिए। अरे, हमने के ना करया थारे ताईं, के नहीं करया, जो तन्ने आज यो दिन दिखा दिया। एक वो, उसने भी म्हारी गैला इसी तिसी कर दी म्हारी। कुछ नहीं सोचा म्हारे बारे में थमने दोनुआं ने, कोए से ने भी। काम घणा है मम्मी, क्यों खामखा वे कर दी हो तम? और काम कर ल्यांगा, और काम बथेरा। बेटा देख, छोड़, पाणी गेर सारी बातां पे। मैं तन्ने फेर कहूँ हूँ, तू पढ़ ले बेटा, पढ़ लिख के अच्छी नौकरी लाग जा, सरकारी नौकरी मिल जाएगी। देख, मन्ने अर तेरे बाबू ने ना बुढ़ापे का सहारा हो जाए। अरे हमने फूको ठा के हमने सहारा, बेटा तुम अपने पायां पे खड़े हो जाओ, हमने कुछ ना चाहिए थारे ते, कुछ ना चाहिए। मैं तेरा बाबू किते कूण में पड़ के ना क्यूकर भी रह लेंगे, पर थम अपनी जिंदगी बना लो बेटा। मम्मी, ना पढ़्या जा इब, मैं काम कर ल्यूंगा, कुछ भी काम करो, कर ल्यूंगा मैं। चल बेटा, तन्ने जो सोच रखी, ठीक ए सोच रखी है। तू न्यू कर, पहला तो चल रोटी खा ले, खड़ा हो। चल। कई देर होगी, कालू का बाबू भी ना लिया है। बेरा ना काम बण्या अक ना बण्या। यो नालायक मानता नहीं। फिर के होगा? पूनम। आ गए आप? हाँ, ले, क्यों चिंता में बैठी है भाई? न्यू बैठे तो कुछ ना बने। ले, इनने रख दे। बढ़िया काम। हाँ, करा दिए ओके नाम। ठीक सै। रख दे इनने, राजा उड़े बैठा है। ठीक है, मैं पाणी ल्याऊँ आपके। लिया। हे परमात्मा, आ जा। थक गए होगे? पूरे दिन खड़्या खड़्या रहणा पड़े। कोर्टां का बहुत भूंडा रास्ता है। परमात्मा किसे ने ना दिखावे ये तहसील कोर्ट। पर म्हारे ती तो दिखा दिए म्हारी औलाद ने। अरे। चाह बना के ल्याऊं? ना, चाह तो रहण दे। ये तो भाई आज ना तो कल देखणे थे। अच्छा। कराणी तो थी इनके नाम, पहले करा दी। हाँ, कराणी तो थी। मैं न्यू कहूँ थी, कालू भी आ रहा है। आ गया वो नालायक? आ गया। अच्छा, चलो। देख, प्यार ते बात कर लिए, छो छा में मत आइए, मैंने बतेरी कह दी उसती। नहीं, छो क्यों कराएंगे? अरे तू मन्ने जाणे है, मैं कदे छो में आया हूँ? मेरे तो छो में आणा वो बस की कोन्या। अरे इधर आ रे ओ नालायक। पापा जी नमस्ते। नमस्ते भाई, वो मूधा ठा ल्या तू एक बार। बैठ। कित रह अभी? दोस्त के धोरे रह रहा। बेटा, ये दोस्त यार, ये बणी बणी के सैं। इतने न्यू दिखे है ना, तेरी कड़ पे तेरी माँ का, तेरे बाप का साया है, इतने ये तेरी गैल सैं। बेटा, जिस दिन तेरे आगे पीछे कुछ नहीं होगा ना, उस दिन तू सड़े जाइए, कोई तने बूझण ना आवे। तने आछ भूंड सारी सोच ली होगी। हाँ, सारी सोच ली, काम भी देख्या तो काम भी ना मिल्या। नहीं मिल्या ना? हाँ। बेटा, बिना पढ़ाई के कित्ते कुछ नहीं है। दिमाग कती ए ना चालता बाबू। एक बात रट रहा है, दिमाग ना चालता। नू तो पूछ ले, उरे चलाण की कोशिश करे है कि ना करता? बेटा, दिमाग तो सब में बराबर सै, पशु, पक्षी, जानवर, एक कीड़ा है ना बेटा, कीड़ा, अगर उस कीड़े ने तू छेड़ेगा ना मरण ते, वो भी डरेगा, उसमें भी दिमाग सै, वो भी न्यू सोचे है, अगर जब मैं इस आदमी के स्यामी पड़ूंगा तो यो मार देगा। हर जीव डरता है बेटा, दिमाग हर एक जीव में, हर एक जीव चलावे है। तू भी बेटा थोड़ा चला के देख ले इन्हें। कोनी, पढ़्या ना जा बाबू, कती भी ना पढ़्या जा। मत ना माथा मारे, इसकै कोन्या समझ में आवे। जो काम सै ना वो बता दे इस ती बस। काम के बताणा है? अच्छा बेटा, न्यू बता, गाम में तो रह लेगा? गाम में रह लूंगा। देख बेटा, गाम में तेरे दादा की, मेरी बहुत अच्छी इज्जत सै बेटा, उन्नै खराब मत करिए। कोनी, खराब ना करां बाबू, कती भी। तू एक काम कर बेटा, दो किल्ले हैं अपणे। हाँ। घर सै। हाँ। तू अपणे घर नै ठीक ठाक करवा लिए, तेरी मम्मी तन्नै पैसे दे देगी, उननै घर नै थोड़ा सा रहण जोगा करा लिए। घणे साल हो गए, कई सालां तै बंद पड़्या है। अर बेटा, उन किल्ल्यां में अपणे मेहनत करिए, बोइए, खाइए। अर बेटा, जब ढंग तै चालेगा, ढंग तै रहेगा, तो बेटा, काल नै कोई देख के शरीफ सा बाळक तेरा ब्याह कर द्यांगे, हैं? अर बेटा, घणी इज्जत तै रहिए, तेरे किल्ले दोनों मन्नै तेरे नाम करा दिए हैं। ठीक सै? अपणा आराम तै, ढंग तै, इज्जत तै रहिए। तो पूनम। हाँ। वे कागज इन्नै दे दे अर 20,000 रुपये दे दिए। ठीक। घर नै करा लेगा थोड़ा ठीक ठाक सा। ठीक सै। ठीक सै बेटा, देखां बाप सूं, हाथ जोड़ूं हूँ, कोई सा कच्चा काम मत करिए, हम कितै शक्ल दिखाण जोगे ना रहां। ना बाबू, कोनी करूँ। चल आजा। ले बेटा, ये कागज पकड़ खेत के, अर ये 20,000 रुपये। मैं इन कागजां का के करूंगा मम्मी, ये तो पापा नै ही दे द्यो। बेटा, तेरे पापा नै कही थी अक देणे तो मैं तेरे ते देऊंगी इसनै। अर देख, हाथ जोड़ के तेरे ते कहूँ, कोई सा काम मत कर दिए कि हमनै धरती के लखाणा पड़े। कोनी, इसा काम कुछ ना करां मम्मी, मन्नै तो उत जाके पोणी खाणी है तो। ठीक सै, जा। मर गया रे। हे राम। पूनम। अरे पूनम। हाँ, के कहो थे? क्या हो गया? मर गया रे। मर गया? किसी बात करो, के बात होगी? बात तो बताओ। पेट में आग सी लाग रही है। पेट में आग लाग रही है? पर यो होया, किस टाइम होया? क्यूकर हो गया? अरे क्यूकर हो गया? यो मेरे 2-3 महीने तै दर्द था हल्का हल्का। मन्नै सोची उसा होगा, हो जाएगा आराम। आज ना उठ रहा। मैं फोन करूँ एक बार। हेलो। आए रे। हाँ भैया, एक बार ना जल्दी गाड़ी बुला दो, इनकी तबीयत बहुत ज्यादा खराब हो रही है। अच्छा, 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 ठीक है, मैं ही आई गेट पे। बचा ले पूनम। खड़े हो आप, चलो, वो गाड़ी आ गई बाहर। खड़े हो, खड़े हो। आराम तै, आराम तै, आराम तै। मास्टर जी, राम राम। अरे मंजीत। हाँ। राम राम भाई। पूनम, यो भाई सै मेरा, काका का छोरा, छोटा है मेरे ते। अच्छा। के बात होगी भाई? अरे भाई, के बात होगी मंजीत? बेरा ना के हो गया एकदम, बहुत बुरी हालत। कुछ ना, इब तो ठीक सै। अच्छा। हाँ। बीमार हो गया था। हाँ, आप उरे नै आओ, मैं बताऊंगी आपको। डॉक्टर नै इनका कैंसर बताया है और ऑपरेशन होगा। अच्छा भाभी। ऑपरेशन ते भी घणे रुपये मांग लिए। देखो, कड़े तै जुगाड़ करना पड़ेगा रुपया का भी। अर इन्नै तो बेरा भी कोना। अच्छा। हाँ। अर देख, इन्हां आगे जिक्र भी मत करिए तू। ना, कोई ना करूँ भाभी, कोई ना, बढ़िया अच्छा इलाज करवा लो। चल। लेट जाओ आराम। आप लेटो, मैं आपकी ल्याऊं दवाई। हाँ, ल्या पूनम। डॉक्टरां नै इतनी बड्डी बीमारी बता दी, इलाज तो करवाणा ही पड़ेगा, पर इलाज ती रपिये लेके कित तै आऊं? म्हारे धोरै तो इतने रपिये भी कोना। रपिया था, वो बेटा पै ला दिया, पर इलाज तो जरूरी है। एक काम करूं, बाळकां धोरै फोन करूं, कोई सा तो मानेगा, कोई सा तो पैसा का इंतजाम करेगा। पर वे म्हारे तै नाराज भी हो रहे हैं। फोन करूं अक ना करूं? फोन तो मैं कर ल्यूँ हूँ। हेलो। हेलो, हाँ मम्मी, नमस्ते। नमस्ते। हाँ बेटा मनोज, ठीक है? हाँ मम्मी, ठीक हूँ, अपनी बताओ। बेटा, तेरा पापा करड़ा बीमार हो रहा है। क्या हो गया मम्मी पापा का? बेटा, डॉक्टर ने कैंसर बता दिया और ऑपरेशन होगा। के कह्या? कैंसर? हाँ, और पैसे घणे लागेंगे। अच्छा। हाँ। मम्मी, इबे तो मैं बिजी हूँ थोड़ा सा, और थोड़े टाइम में एक बार मैं कमरे पे चला जाऊँ, उसके बाद आपसे कॉल करता हूँ। लेकिन बेटा, बेटा, बात तो सुन। काट दिया। चलो, बिजी होगा मेरा बेटा, चिंता तो म्हारी कर रहे हैं। हाँ, चल। सोनिया, क्या कर रही है? हाँ वीर जी। हाँ। पाणी ले आऊं? सोनिया, पाणी तो रहने दे, मम्मी का फोन आया इबे थोड़ी देर पहला। तो फिर इसमें इतना परेशान होण की के बात सै? परेशान आली बात तो या है, पापा बीमार हो रहा है करड़ा। अच्छा, तो फिर? उनका डॉक्टर ने बता दिया कैंसर, और उनका होगा ही वो ऑपरेशन। तो फिर ये रुपये कितना होंगे? रुपये तो खर्चा होगा कम से कम 20 लाख का, और ये तो करने पड़ेंगे अपन ने। 20 लाख का? कित तै ल्याओगे जी आप? पीसे तो इब सोनिया एडजस्ट करने पड़ेंगे कहीं ना कहीं तै। सोनिया, 12 लाख तो मेरा अकाउंट में है, तेरा में कितने एक हैं? मेरे में कित तै हों थे रुपये? मेरे में तो ये 5-6 लाख रुपये हैं। हाँ, बस तो 16-17 लाख रुपये हो गए, और बाकी नून नान तै कर लेंगे आपां, इलाज तो हो जाएगा पापा का। तू पहला अपने कानी देख ले। और रही बात दूसरी, जो विदेश का वीजा लाग रहा है, उसका के करेगा? उन्नै कह दे, सरकारी में इलाज करा लेंगे। तो बावली हो रही है के? वो करोड़ी सोड़ी बोलने लग रही। पापा की जिंदगी पहला मनै, विदेश का आग लागो चाहे। एक बार आप मेरी बात तो समझो। रुपये कितनी मेहनत तै कमा रखे हमने, जोड़ रखे हैं, नू डांडते ही थोड़ी ना आवे हैं। नहीं, या बात तो तू सही कह है। तो फिर? पर पापा भी तो मेरा है। थोड़ा ठंडे दिमाग तै सोचो, सरकारी में बढ़िया इलाज होवे है। तू बावली बात क्यों करे है? सरकारी में कैंसर का इलाज होया करे? इलाज तो प्राइवेट में कराना पड़ेगा, और ये पीसे तो सोनिया लागेंगे। तू नू कर, थोड़े दिन ना फोन ना बंद करके गेर दे, ना फोन आओगा, ना फोन ठाणा तने फिर। अरे मेरी बात सुन, 2 दिन का तो सारा काम रह रहा है, वीजा लग जाएगा ना तो बल्ले बल्ले हो जाएगी, ना तो सारी जिंदगी अपने माँ बाप के मुंह कानी देखिए। तेरी बात आ गई मेरे समझ। इब नू करूँ, इस फोन ने तो कर दूँ स्विच ऑफ और अपने विदेश जाने की तैयारी करां। मम्मी आप इलाज करवा लेगी पापा का। अर नू भी कितनी उम्र सै, 70 साल का हो ही लिया, मर जाएगा तो के आड़े बड़ पीपल सूखां उसमें ना। चल ठीक सै, तू नू कर, चाय बना दे मेरे ताईं। ठीक है। और मैं सो जाऊँ थोड़ी देर। आप आराम करो। रे काले। हाँ काका। तेरे धोरै आऊँ था भाई। बता। भाई, मेरी बात सुन, तेरा बाबू बीमार हो रहा। मेरे ती तो बताई ए कोनी किसे ने। किसे ने ना बताई, मैं काल शहर में जा रहा था। अच्छा। हाँ, तो मन्ने मिल्या था। अच्छा। हाँ, और करड़ा बीमार हो रहा है। सुन ले उरे नै, छोटे मोटे हॉस्पिटल में भी बात नहीं बनेगी। छोटे मोटे हॉस्पिटल में इलाज ना हो, इसी के बीमारी है काका? तेरे बाबू ताई तो बता ना राखी, और उसके है कैंसर। ठीक सै काका, इब मैं आप संभाल ल्यूंगा। अरे मर गया रे। हे परमात्मा, ठा ले रे, बहुत दुखी हो गया। अरे पूनम, आए। हाँ। के सिर सर दबाऊं के मैं? अरे सिर मत दबावे। फिर चा पाणी कुछ खाण का ल्याऊं? अरे थोड़ा सा जहर ल्या दे। ए, आप किसी बात करो, जहर ल्या दे? आपके किमे हो गया तो मेरा क्या होगा फिर? अरे बहुत दुखी हो रहा सूं। इसे दुख तै तो अच्छा परमात्मा ठा ले। नू मत बोलो आप, आप ठीक हो जाओगे। किमे ना किमे तो जुगाड़ करांगे, डॉक्टर धोरै चालांगे थोड़ी हाण में, रुक जाओ आप। अरे के करेगी, डॉक्टर के पैसे तो कोन्या। पैसा का जुगाड़ हो जाएगा, मन्ने चाहे कुछ करना पड़ियो, पर आपने मैं ठीक करा के छोड़ूंगी। ए माँ, मर गया। के मैं फाकी फूकी गेर के ल्याऊं के पाणी? बाबू, क्या हो गया? अरे नालायक, आ गया तू? आ गया बाबू। बेटा, तेरे बाबू की तबीयत आज बहुत घणी खराब हो रही है। बेरा ना के हो रहा है सबका। फिर मम्मी न्यू क्यों करा है? डॉक्टर कै चालांगा। डॉक्टर कै चाल तो पड़ां, पर पैसे तो कोन्या। मेरी बात हो रही मम्मी, दोस्त है एक, उत 1 रुपया भी ना लागे डॉक्टर के। सच है बेटा? सच्ची है। चाल बेटा फिर। चाल, बाहर गाड़ी खड़ी है। चलो। चलो। आराम से। आज इस बेटे ने मेरा सिर ऊंचा कर दिया। मन्ने गर्व है अपने बेटे पे। हम तो वो नालायक कहा करते। अर एक वो है, फोन स्विच ऑफ कर लिया। इतनी सी भी ना सोची उसने, अक मेरा बाप मरेगा, जीवेगा, एक बै चालूं, बेरा ले लूं। पर छोड़, उनकी जिंदगी बचगी, मन्ने और के चाहिए? एक बेटा तो लाइन पै आ गया। कई देर होगी बाट देखते, इब ती ना लिए। खुशी इतनी हो रही है, बाट देखी ना जाती। ले, आए गए। ये ठीक हो आप? हाँ पूनम, कती ठीक सूं। चलो भीतर आ जाओ। बचा लिए बेटे ने। अरे कुण सा था भाई? अरे के करे खेत में तै के पाड़े है? अरे के बात भाई? अरे के करे खेत में तू भाई? के बात खेत में करूं, पाणी दूं हूं भाई। म्हारे खेत में तू पाणी क्यों दे है भाई? थारा खेत? थारा खेत इब कोनी भाई, थारा खेत था पहले में। यो 20 लाख में खरीद राख्या मैंने। 2 किल्ले 20 लाख रुपये दे रखे हैं। ठीक सै? और मतलब? या बात थारे काले तै बूझ लिए। काले नै यो खेत तेरे तै बेच दिया? हाँ, ये मेरे तै 20 लाख में बेच गया काला। ठीक सै भाई, यो खेत सै म्हारा ही, पहले में था थारा, इब ना थारा। और काला तो वो चाबी सी दे गया था, न्यू बोला, "ले भाई, थारे घर की चाबी है, ले।" ठीक सै। नालायक नै नाश कर दिया भाई, किल्ले भी बेच दिए, नहीं छोड़ेगा कित्ते जोगा। अरे मैं उन्नै नालायक ना कहता, उन्नै सारे काम उल्टे करे हैं। के करूं, पूनम जी तै बताऊं ना बताऊं? बताणी तो पड़ेगी। चल बताऊं उन्नै भी बेचारी नै। जमीन नै बेच गया। जिस चीज का भय था ना पूनम, वो ए काम कर दिया इस छोरे नै तो। कोई ना। उम्मीद नहीं थी कि वो ऐसा काम भी कर देगा। तो सॉल्यूशन निकलेगा। के निकलेगा? जमीन तो बेच दी, सॉल्यूशन के निकलना है? इस पे भी रुपया नहीं लगाया। वो घर सुधारण का दिखे तन्नै, जमीन नै बेच के खा गया, उन्नै छोड़े था। भूंड बणा रख्या घर का। सब किमे खिंडा पड़ा है, साफ सफाई भी ना राखता। बेरा ना ये किसे कागज से खिंडा रहा है। देखां के ले, मैं समेट दूंगी। अरे ल्या, मैं कर दूंगा पूनम। अरे पूनम। हाँ? ये कागज तो भाई उस हॉस्पिटल के हैं जिम्ह मैं एडमिट था। हॉस्पिटल के कागज है ये? हाँ। किमे लिख भी रखा होगा इनमें। अरे लिख के रखा है, तारीख भी वाए सै, मैं एडमिट था। पूनम। हाँ। ये छोरे नै तो म्हारे तै बिना बताए इलाज खातिर या जमीन बेची सै। इलाज खातर? 19,78,000 के बिल सैं। हाँ। म्हारे तै बताया भी कोना। अरे, इतना बड़ा कदम ठा लिया इसने। अरे कदम के? उन्नै न्यू सोची होगी, अक माँ बाप नै बताऊंगा, वे बेचण ना दे। इस छोरे नै यो कदम मेरी जान बचाण ताईं ठाया सै, मेरे इलाज की खातिर जमीन बेची है। उसने इतना बड़ा कदम ठा दिया, जिसने हम नालायक कहते रहे। नालायक वो नहीं था पूनम, म्हारी समझण में फर्क रह गया। कोई जरूरी नहीं होता हर एक बालक का पढ़ाई पे ध्यान चले। हमने वो समझण की कोशिश ना करी। आप ठीक कहो हो, हमने तो वो समझा ही कोनी। बाबू। हाँ भाई। क्या हो गया? कुछ नहीं होया लाडले। अरे बेटा, गलत तू नहीं था, तन्नै समझण में हम गलत हो गए। अरे तन्नै बिना म्हारे तै जिक्र करे मेरी जान बचाण खातर इतना बड़ा कदम ठा लिया, जमीन बेच दी। तन्नै न्यू नहीं सोची रै, अरे मेरी पढ़ाई लिखाई नहीं, इस जमीन के सहारे तेरी उम्र कट जाती। बाबू, वा जमीन मेरे काम की भी के थी, जै तम ना रहे तो। देख, बेटे, कितना सोचा है हमारे बारे में। हाँ, भगवान, इसा नालायक बेटा तो परमात्मा हर एक घर में दे। इबी भी नालायक कहोगे इसने? नालायक सही हो, इन्नै मेरी जान बचाण खातर इतना बड़ा कदम ठा दिया। इसा नालायक सबकै, और मैं तन्नै कहूँ, परमात्मा इसा नालायक मेरे एक दो और दे देते। पूनम, हाँ। इब अपने बेटे नै आड़ै नहीं रहण देंगे। ना। अपनी गैल लेके चालांगे। बेटा, तू उड़ै मेरे धोरै रहिए। शहर में तेरा कोई बढ़िया दुकान करवा दूंगा, अपनी दुकान चलाइए, हैं? चल बेटा, इब शहर में चलेंगे, तू भी नहीं रहेगा आड़ै, हम भी नहीं रहेंगे। चलो, चल, खड़े हो लो। चल बेटा। बेटा। हाँ बाबू। आज तै पहले म्हारे तै कोई गलती हुई हो तो बेटा हम अपनी माफी मांगां हां। बाबू, किसी बात करो हो, माँ बाप के कदे गलती करया करी? गलती तो मेरे ती हुई है। बेटा, तेरी कोई गलती नहीं, या म्हारी गलती इतनी रहगी कि तन्नै समझण में गलती कर गया। अच्छा, तू एक काम कर, इब देख, यो घर भी तेरा अर हम भी तेरे। पूनम सुण, आज तै पाछे मेरे बेटे नै काला नहीं कह देगी, कुलबीर नाम सै मेरे बेटे का। ठीक सै। पापा। के बात भाई, न्यू देखण आ गया पापा जीवै सै के मर गया, हैं? अरे ना मरूं, इब मेरा एक बेटा शेर सा मेरी गैल सै। इसतै नू तो पूछो, वा बन्नो कड़े गई, वा कोर्ट मैरिज आली कड़े गई, इसकी लव मैरिज वा। अरे हाँ, तेरा वो लव मैरिज कित गया? पापा, बस उसका नाम भी ना लो मेरे स्यामी। बेटा, एक बार बता तो सही, के बात होगी? माँ। पूनम, क्यां का बेटा? कौन सा बेटा? म्हारा बेटा एक सै। आप 2 मिनट चुप रहो, इसकी तो सुन लो। माँ, धोखेबाज बहुत देखे, मेरे उससे बड़ा धोखा नहीं देखा मैंने जिंदगी में। धोखा? तेरे ते क्यां का धोखा दे दिया बेटा उसने? अच्छा, तू शर्मिंदा भी हो हमारे कहे तै, हैं? शर्मिंदा हो है तू? अरे तन्ने शर्म तो आई है नहीं। अर के कहता चालता तू? बोले कोर्ट मैरिज गलत हो है, तमने कोर्ट मैरिज क्यों करा? अरे देख, या कोर्ट मैरिज आली मेरी गैल थी, अर हमने लव मैरिज ना करया, लव मैरिज ना करया बेटा हमने। हमने तो मजबूरी में, तन्ने माँ मिल जा, इन्हें बाप मिल जा, हमने मजबूरी में ऊपर था करया था। अर देख, हमने माँ बाप बन के तम दोनों पाले हो। पापा, रोवे मत ने, मेरे ते भी गलती हुई थी, भाई ते भी गलती होगी, माफ कर दे। देख स्याणे, म्हारे बालक सै दोनों, अर ये तो म्हारे कंधे हैं। अर इब इन्हें माफ नहीं करांगे तो कित बड़ांगे जाके? गलती बालकां ते होया करे, लेकिन माफ तो माँ बाप कर दिया करे। पूनम, इन्हें गलती नहीं करी। अरे इन्हें कोई गलती करी है नहीं, इन्हें तो म्हारा सिर तारा था, इन्हें तो इसा काम करया था। कोई माँ बाप अपने बालक ने पढ़ाम ता लिखाम ता डरेगा कि मैं इन्हें बत्ती पढ़ा दूंगा, यो हमने बुढ़ापे में छोड़ के भाग जाएगा। देख, बात ना बढ़ावे ना, छोटी कर ले, माफ कर दे, सै तो अपना ही खून यो। राम राम जी। सुनो भाई, हमारा यो समाज के लिए एक छोटा सा प्रयास था बीजीएन मूवी की तरफ से। और लड़कियों, जो तुम्हें धोखा दे सकता है, तुम अपने माँ बाप को धोखा दे के आ सकती हो, तो निश्चित है तुम्हें भी धोखा ही मिलेगा। तो सभी से निवेदन है, हमारे इस बीजीएन मूवी चैनल को देखना और बताना हमारा ये प्रयास कैसा लगा। और भाई, हमारे चैनल को शेयर करना, सब्सक्राइब करना और कमेंट के द्वारा बताना कि भाई हमारा प्रयास कैसा था। जय हिंद, जय भारत।